చాలా అమాయకుడు అండి, చాలా మృదువుగా అయినా ఒక్క మంచి మనసివి, మేరాజాన్ డీజిల్. वाह दे रे, ए कोन आगे रे? एला तो छत्तीसगढ़नीन बनाएच ला पड़ही। बाबूजी, कइसन बात करथस? घर आए सगा मन ला चाह संग बिस्कुट देना परम कर्तव्य होथे। देख, तोर टूरा के परम कर्तव्य ला। टूरी लेके लाइन मारत तेला नइ बतात साले। हाय मोर जान किरण, अगर तें मोर ले प्यार करथस, तो रात के 12 बजे अपन कमरा के खिड़की ला खोल दे। तो मेरे साथ शादी करने का मन है आपका? हाँ, हाँ, बिल्कुल कर लेंगे। पवन चले मोला लागे, आगे हवस भागे भागे। तो सामने वाला बता देना रे भाई, 2 रुपया बचे हे, काम के बात ला सटा सट कर अउ खत्म कर। अरे, तोर भौजी ल लगाना हे रे। हाँ, तब तो 2 रुपया में काम नइ बने भाई, 20 रुपया में बनही कम से कम। लागे रे, लागे रे, लागे रे, लागे रे, लागे रे गोरिया। तो देखो, अगर पढ़ाई करत हो त बीए फर्स्ट, बीए सेकंड करे ले कोनो काम के नहीं है। फाइनल ईयर तो करेच बर पड़ही, अउ जब तक फाइनल नहीं करहू तब तक सेकंड अउ पहला के कोनो मतलब नहीं है। ये दोनों बात के ना एक ही मतलब है। मतलब पता तो चल गिस होही कि मैं का चीज के बारे में बात करने वाला हूँ। अगर आप मन ला पता नहीं चलिस होही तो के कोनो बात नहीं, मैं बताने वाला हूँ। देखो, हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार या कहे जाए तो रोमांटिक हीरो मन कुरैशी के ना ए साल फाइनल ईयर कंप्लीट होने वाला है, ग्रेजुएशन कंप्लीट होने वाला है। देखो संगवारी हो, अगर आप मन ला पता नहीं होय तो मैं बता देत हूँ, ये साल ना हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार मन कुरैशी के फाइनल ईयर रिलीज होने वाला हवे। तो ओकर टीजर या कहे जाए तो फर्स्ट लुक ला रिलीज कर दे हवे, जेमे ना मन कुरैशी अउ दीक्षा जायसवाल के जोड़ी ह जबरदस्त दिखत हवे। ये मूवी में दीक्षा जायसवाल ला साउथ इंडिया के लड़की के रूप में दिखाए गए हवे अउ ओकर लुक के बात करबे तो सुपर हवे। अउ भाई लुक के बात करबे ना त मन कुरैशी के लुक घलोक तबाही हवे यार। ओकर लुक ला ना साउथ के कबीर सिंह के लुक जैसे रखे गए हवे। प्रणव झा अपन हर एक movie BA first year, BA second year अउ बीए फाइनल ईयर तीनों मूवी में ना मन कुरैशी के लुक ला सोच समझ के रखे हवे। देखो, प्रणव झा के मूवी बीए फाइनल ईयर के क्रेज ना हमर छत्तीसगढ़ में बहुत पहले से हवे, जब से ये मूवी के अनाउंसमेंट कर दिस हवे और ये मूवी में मन कुरैशी के साथ दीक्षा जायसवाल दिखने वाला है, ऐसे करके पता चले, तब से ये मूवी के इंतजार हम फैंस मन ला बहुत ही बेसब्री के साथ हवे। अउ होही काबर नहीं, बीए फर्स्ट ईयर जेन हिसाब से रिहिस हवे, छत्तीसगढ़ में मन कुरैशी के एक अलग ही पहचान बने। अउ बीए फर्स्ट ईयर के अपार सफलता के बाद प्रणव झा अपन दूसरा मूवी लइस हवे बीए सेकंड ईयर। यहू मूवी ह छत्तीसगढ़ में धूम मचइस हवे। ओकर बाद हम फैंस मन ला इंतजार रहिस बीए फाइनल ईयर के। अब जाके ये मूवी ह रिलीज होने वाला हवे। अभी तो ओकर टीजर आहे, ट्रेलर आना बाकी हवे। अउ ये मूवी जब रिलीज होही त सोच सकत हो ये मूवी ह का धूम मचाही। देखो यार, ये मूवी से रिलेटेड अउ जानकारी के साथ वीडियो मैं बाद में बनाहूँ। अगर आप मन ला ये मूवी से रिलेटेड कुछ भी जानकारी पूछना होही तो कमेंट बॉक्स में कमेंट कर सकत हो। अउ अगर वीडियो थोड़ा भी अच्छा लगिस होही तो लाइक कर दू, अउ चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो भैया चैनल ला सब्सक्राइब कर दू। तो चलो मिलथन आप मन से कोनो दूसर वीडियो में। तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।